गेहूं काटत काटत सैया बोल हो गइल दुख देहिया के संगे संगे हाई जो बनो गइल सुख हो। तनी मेकअप करी ही रे बाबू काहे ना करी छिनरी कि गेहूं काटब ना अरे राजा फेसियल गेहूं काटब ना कोरौले बानी अरे घाम लागी चांपो तो हो गनी शाम और हो गनी शाम और हो गनी शाम और दिया बोले आज अपन जाऊ के बुलाई बेही गहुए में मच्छर हिला एगो लड़का गहुआ नाम रखबो कर गहुआ गेहुआ सारा चुतिया अब ना काट की देख ली और धरम के न हो 4 बजे के भोर में हैया सुंदर लगती सुन तबे न रहे सब कुछ जरेला गोर हो गनी पहले से मुल्तानी हगल वाला माटी लगाई ना हे जे गोर आइल बाड़ू एक सुबह के अच्छा ने मुंह देखता उछने काजर करताड़ू आ गहुम का बाड़ू का हो 4 बजे के भोर में के आई 9 बजे खतनी बहुत कटाई एको पहिना लगैली सब एक खाली लगोइले होई हमार यार या के झूल गल चोली के बताम खुल गल गोल है ना चोली पहन के फिर आइल होई ए छिना यारे झुलावे खातिर बड़ू खाना बनावे के डर से कहतो सास माई हम खाना बनाई ना तू बना के आई हो आलू लेके आइल भाई आलू न तरह के पोरवर लेके आइल बनी खइबू मारा बस ठीके हो जेबू अरे हई तोरा के कहला सा कब तू मेकअप के बॉक्स लेके आगुले रे हम ले ए कतनो गेहूं काट ब्यूटी ना घोटे चाहिए ब्यूटी बा तबे बमला के हमारा पर ड्यूटी बा आ जे हम बूढ़ होई ने के पूछेगा जी जब बमला के ड्यूटी तरह करे के रहे त है गहूं के खेत में का करेलू घर ही करवई तू ड्यूटी घरवा हमका सुते दे गहूं के मजा मारबे नहीं ना या लोग हो के मन हो रे मैया ओए लका अरे तो अपने पूरा खेत में आदमी बाड़न ओए अरे हो बूढ़ावा पे आंख मारता रे पता ही ना के हो सासमाई कर पटाखी ओका से गेहूं कटवाई अरे हो मैया एकरा भी का जाने कहां ले दिमाग 32 के बे उम्र ये होता का कतना हम ढेल झुलल थोड़े बानी 32 के उम्र ये होता ना होता दे झूलल अभी तो जवान होतड़ू अभी 18 साल के होतड़ू हां अरे 16 बरिस में जवान बोल बा रुका तू सास में तू का तो काटी हम ए जले जो तोरा गहूं लेके काट के जल भाग गांव में के आदमी जानी नु तुम्हें देखा तो ये जाना समन प्यार होता हे मार मुंह में बुढ़ पुराना जी के लाइन मारता शर्म नहीं लगा थारा में जादी बुझाला छाती उतान के होय बुझाता क्या तू करत हमर कटिया हम अरे भेजे का करेला ह ए समझा द पतो सुई में डोरा डाल दा एक मुल्क ले जा चल खाना सुई में डोरा ओके डाली आवा करते ऊ समझा तू कति आई तू आती बन हे जा तू जा अपन बल खिला फटे खा तो अपन दुआर खा के पहले कि नहीं काया काय सब पतो है उतने साथ दिया देखा हमरा हां तो समझा के रखो बुझाई ना हां काम धंधा वाला भी के हाला करबो कह देबा तनी बंद में के दिया हो हां तो करी हां तो तू अइलो हक करवा दे बोला ना या तारा सब का हम बतिया हो बताओ काम के सोवतिया के काल से हंसुआ लेके सुबह निकलो ओका कस मार न तो उहे जान जही हई 4 बजे भोर हरिया कह जाई गहूं कटैबा में कातना गहूं कटले रहती हम आई रहती तो चल काटी हो जानत दिया मैया बा कि हमार लड़का 8:30 बजे चाहे 8 बजे घर से निकल जाला तो वो गहूं काटे के बाइये रे से गहूं कटाई तो दिन खराब होता का हो इहे सब माने होई न का भैया माने कि घर के मेहरारू आ परिवार के भेज गहूं कटवा दे तोरा जा तो लोग मर्दा पूछत का भइल भैया केवा गहूं कटाता हमार मां के तारो मेहरारू माई मिल के गहूं काट ले ए मर्द भैया का झूठ बोलत रह हां सुबह काहे माथा आउट करत रह मैं तू ही गहूं रोपले वाला हमनी के नहीं रोपल गहूं माने तू चिन्हाता खेत अपन टोपरा दूसरा के टोपरा
मैं घुस के मैं हमार खेत काट ले गेल बड़ी सन। एकर मतलब हमार मेहरानुए गइलो की। अच्छा के ओकर रहन चाल कैसे रहला सकल? रहन चाल मैं हम चिन्हत नहीं ह। बैठ जरा- गेल खेत में हसुआ लेके छाता लगा के। हमार एक तो छाव गेहूं काटत हला एक खाली लिपस्टिक लगावत हल। मैं खबर लागल तोहरे घर के मेहरारू हमर मालूम चलल ह। ठीक बा भैया ते मेहरानु जाई आपके गोड़ गिरत नहीं आवते मेहरानु तो पूछ के आपको घर लेके आई। घरे लेके ना हमार गहूं चाहिए। हाँ मिल जाई। हमार गहूं चाहिए भूसा ओकर अलग भरे तो भूसो चाहिए मैं चाहिए व्यवस्था। हाँ आम के दाम गुठलियों के दाम हां चाहिए ना भैया। ठीक बा भैया दिया जी जाई। तो ठीक बा हम जाते हैं लेकिन हमार बात ध्यान रखी हो। हाँ रुको ना सुनो ले अरे ये है ये ठीक बा भैया शेरावा एक मिनट रुक जा माई के देख के आवत तनी। ए माने कि यही तरह होई ना हम बोया तू काट। मर्द भैया माइयों के समझ गेल बिया। हो गए हिनकर शिकायत बा के को हिनकर शिकायत होता चोलिया हो गइल छोटे शिकायत होता ओ बात ना शिकायत होता दूसरा कहे हम कटलो शिकायत होता ही होता। हाँ गाना में मत जो हम गाना बजाना हम बड़ा रोमांटिक हो जाई ना। हमार गहूं केने बा? तोर माई कटले बियाम ना नहीं तो मेकअप कर अच्छा ठीक बा गहुआ बा कहाँ आखिर मैं खेत खाली बिया आखिर गहुआ बा। ए भैया गहुआ हमार खरिहान में बा बेच देनी झामा के खरिहान में गहूं कुल गजाइल बा। आज सांझी के चाहे काल सुबह तक मतलब कि आई वो रामा कद के ट्रैक्टर ओकरे में कटाई हवा डाबा में 100 बीघा के गहूं रहल भैया। ये मर छो का चीज हम झूठ नहीं बोलत। ए मर दबे तू मुंह से बोल दला कि दिमाग से बोल दला कि कहां से बोल तार समझ नहीं के 6 बीघा के अरे सारा पोरपटी तोरा नामे को दे हो चोरा खाती जान जिला जामे को दे हो बीघा के बीघा तोरा नामे को दे हो 6 बीघा गेहूं तोरा नामे को दे ए भैया हार्वेस्टर चल बा हार्वेस्टर घसुआ से कटाइल बा भैया। का चीज कटला हमने कुटलो 4 को लइका लगले रही का खुसुर फुसुर बतिया ले जाओ भैया। सोचते ये के सीजनिया 4 को लइका से कटवल रही तार गौवा कहत तनी कोइसे तब मान तर न कि 6 बीघा चरा गेल बा। 4 गुना मर दे भैया हाँ। हम मलिकार नहीं खर पूरा पोखरवा के हां उ लेबर ले बड़ा कुल 5 आबू सबसे कुल रांची से कहां से काटे वाला ना। हां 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 तार देखने एक दिन में 30 जुझर से काटे वाला लइका पैका लेना हम तू जुझले वाला आ रात में साफ कर देला सर हम ही कल रही का 200 पैसा हम दिवा दे देखो भैया गहुआ देवे के नाम पे न तो पलटी हो जा। ए मर दे भैया ओनी के 6 गो पे को बोझा दिया गइल बा 6 गो बोझा पे एक बोझा बनी मतलब हमार बीघा नुकसान गइल का असो के का पता बे कौन टी पूछ के तू हमारा देखे के परी उतर तोला ना तू नहीं खू कटले हो। हरी हरी ना पूछ रहा करे की कह दी हरी हरी ना पूछ रहा हम कुछ ना पूछल रहनी हम। यही से कुल देना केने को देबे के चौनी रे गतिया ए माई रे का जन कहाँ गइल बिया वो लगता खेत पर गइल बिया ना। ठीक बा भैया तू जा ठीक बा हम जात नहीं भैया उल्टी पहले होता देखा होगा तनी लइका के बतो माई के होता उल्टी लइका होखेला बा हां अरे माई के तबीयत खराब बा ठीक बा घामा में जाके गेहूं काटत बीघा के कोहिया हम कटले बानी झूठ बोल गेल हा झूठ बोल गेल हा बाप हो बाप एकरा मारे टेंशन ले दम हम इथी भई रहत नहीं बताओ हम जानतन तू तुनिया कटल बिया आ होने जाके दोसरा के खेत काट देले बिया अब का कही उ बुढ़ऊ गोइलन हो जा हमरा के कतना बोलला नीति कलन त अपना पतो के समझाइबू कि ना समझाइबू एगो इथी बउए एकरा के अकेले छोड़लो इथी बउए केने बैस रे बन मुर्गा बन हमरा के का कहबे एकरा के काहे खातिर मुर्गा बनैले बड़े रे 52 बीघावा में खेतवा बेचले ए भोसड़ो ए तारा अपना मने बुद्धिए नहीं के चिन्हए नहीं के बताओ जी होय खेत चलबू हो खेत में आ ओकरा के मुर्गा बनाओ तड़ू ई बड़ी कहते कि ओकर नाम मुर्गा बनल है बोला का चलता खेतवा में ना लेके रहे ए भाई पावर प्लांट में काम कर ना जाए देले या कहते जब तक ना नाच के तो खइबे सुतबे तो तोर काट के बिक देब वही हो रे मामा अरे नतिया एकरा के ले जेकरा नैहर पहुंचाए रे हम एकरा के लेके ना झेलम बताओ त मिश्रा उनकर गांव में कटवा देले 6 बीघा ओकर बाबूए नु गोइरला झूला ना मार हमरा के खेत में गरिया उतरला अपन गेहूं में नहीं कटले दूसरा के गेहूं काट देले बिया हम कहत नहीं 4 बजे भोर में ले आई कि का करतिया चल से ले बेग भर ले जाके अंदर कपड़ा डाल दे हम जाते लुधियाना
हाँ तू जइबा लुधियाना माजा मारे ओने रहबा अकेला हम इनका के लेके झेल देख इनका तू ना ना कनिया बोलू के लुधियाना हमू चल का कर जेबू लो तुम्हारे हमरा का करो दे जेबू जाइबो जामनगर पिता लग रहा हां तो जामनगर के सपना देख हम लुधियाना जाते नहीं तो वही जाए लुधियाना बा ना हम साड़ी वाला डिजाइन करे नहीं तू हां आ बाला पर नग बैठावे नहीं हमू चल बैठाई तू नस बैठाई बुझे ना जिए देबे कि ना जिए देबे हे माई रे जाए दे चिराई बस ट्रेनिए में बैठा के उतर आई हम चल ठीक है बा हम तू ले वही पे ढकेल दिए मर जाई